आज मैं हर आप मन बर लेके आए हौं साउथ इंडियन स्टाइल में नारियल के चटनी। त ये नारियल के चटनी में आप मन इडली, डोसा, पकौड़ा अउ भी बहुत सारा चीज एमा खा सकत हो संगवारी हो। अउ साथे म एला आप मन एक बार बना के महीनों भर तक स्टोर करके भी रखो ना, तभो ये हर खराब नहीं होए। अउ जब मन करिस एला आप मन सबके साथ में एंजॉय कर सकत हो। त ये नारियल के चटनी जो है बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे। अउ साथे म कोन कोन संगवारी मन ला नारियल के चटनी सबले ज्यादा पसंद हे, आप मन कमेंट बॉक्स में जरूर बताहो। त आज मैं हर आप मन ला नारियल के चटनी बनाए के ऐसे तरीका बताहूँ, जेकर ले आप मन के नारियल के चटनी हर बहुत ही स्वादिष्ट बन के तैयार होही, अउ वो भी मिनटों म। त ये रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो, अउ आज साउथ इंडियन तरीके से नारियल के चटनी के मजा लेहो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलो संगवारी हो। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त नारियल के चटनी बनाए बर सबले पहले आप मन ला चाहिए होही नारियल। त इहाँ मैं हर एक ठो नारियल के इस्तेमाल करत हों संगवारी हो। त आप मन ला जतका भी मात्रा में नारियल के चटनी बनाना हे, वो हिसाब से आप मन एकर मात्रा ला कम ज्यादा रख सकत हो। त अब आप मन ला ये जो नारियल के भूरा वाला पार्ट हे, एला छील के अलग कर लेना हे, अउ एला आप मन ला बढ़िया छोटे-छोटे टुकड़ा म काट लेना हे संगवारी हो। त देख सकत हो, मैं ह नारियल ल बढ़िया से छील के इसे काट लेहे हौं। त एला आप मन थोड़े से छोटे ही काटहू, जेकर ले एला पीसे म आसानी होए। एकरे साथ में नारियल के चटनी बनाए बर अब हमन ला अउ का का चीज के जरूरत पड़ही, ओला हमन देख लेथन। त इहाँ मैं ह ले हौं दू हरी मिर्ची, आप मन एमा लाल मिर्ची के भी इस्तेमाल कर सकत हो। साथ में ले हौं थोड़े से फल्ली दाना। त कभी भी नारियल के चटनी ला डायरेक्ट ही नहीं बनाए जाए संगवारी हो, ओमा हल्का से फल्ली दाना के भी इस्तेमाल किए जाथे, तभे ओकर स्वाद हर बढ़िया आथे संगवारी हो। एकरे साथ में ले हौं थोड़े से चना दाल, त एला मैं हर पानी म आधा घंटा बर भिगो के रखे रहें, अउ एहर काफी अच्छा से भीग गए हे संगवारी हो। साथ में ले हौं थोड़े से इमली, एकरे साथ में ले हौं 1 इंच अदरक के टुकड़ा, साथ में थोड़े से पुदीना के पत्ती, एकरे साथ में थोड़े से कड़ी पत्ता। त नारियल के चटनी बर हमन ला बस अतके ही चीज के जरूरत होही। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन ला पैन में डाल देना हे 1 चम्मच के करीब तेल, अउ एला बढ़िया से हमन गरम होए देबो। अउ अब हमन एमा डाल देबो हरी मिर्ची, साथ में अदरक, एकरे साथ में भीगे हुए चना दाल, साथ में फल्ली के दाना डाल के एमन ला हमन हल्का से भून लेबो। अउ जब सब चीज हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो कड़ी पत्ता, पुदीना के पत्ती, ये थोड़े से इमली, अउ साथ में जो हमन काट के नारियल ला रखे रहेन, ओला एमा डाल के एला हमन हल्का से अउ भून लेबो। त हमन ला एला बहुत ज्यादा नइ भूनना हे संगवारी हो, बस हल्का से ही भूनना हे। अउ जब आप मन इसे भूंज के नारियल के चटनी ला बनाहू ना, त आप मन के जो नारियल के चटनी के शेल्फ लाइफ हे, ओहर काफी ज्यादा बढ़ जाही संगवारी हो। अउ एला आप मन महीनों भर तक स्टोर करके रखू, तभो एहर खराब नइ होए। त देख सकत हो, सब चीज हल्का से भुंजा चुके हे। हमन ला बिल्कुल अइसने ही एला बस हल्का से ही भूनना हे। त ये स्टेज म अब हमन गैस बंद करके एला बढ़िया से ठंडा होए देबो। अउ जब सब चीज ह ठंडा हो जाही, ओकर बाद हमन एला जार में डाल लेबो। त भूंज के नारियल के चटनी जब आप मन पीसू ना, त आप मन के नारियल के चटनी में काफी अच्छा स्वाद आही संगवारी हो। त आप मन ये तरीका ले नारियल के चटनी ला जरूर बना के देखो। अउ अब हमन एमा डाल देबो थोड़े से धनिया पत्ती, एकरे साथ में स्वाद अनुसार नमक, अउ ये थोड़े से पानी डाल के एला बढ़िया से फाइन पीस के तैयार कर लेबो। त देख सकत हो संगवारी हो, हमर नारियल के चटनी के पेस्ट बन के तैयार हे, बढ़िया पिसाए हे ना। त अगर एमा नारियल हर थोड़ा बहुत भी बच गए होही, त आप मन ओला एक बार बढ़िया से अउ पीस लेहो। त अब हमन एला बाउल में निकाल लेबो। त एला इसे निकाले के बाद अब हमन चलथन एला तड़का लगाए के प्रोसेस म। त साउथ के जत्ता भी खाना होथे, ओहर बिना तड़का के तो बात ही नहीं बने संगवारी हो। ओमन के हर खाना म तड़का जरूरी हे। त अब हमन पैन म डाल देबो 1 चम्मच तेल, अउ एला बढ़िया से गरम होए देबो। एकरे साथ में हमन एमा डाल देबो 1 चम्मच के करीब सरसों, अउ एला बढ़िया से फूटे देबो। एकरे साथ में दू लाल मिर्ची, साथ में थोड़े से कड़ी पत्ता। त अब हमन एला गरमा गरम चटनी के ऊपर डाल देबो संगवारी हो। त जब आप मन इसे नारियल के चटनी म तड़का डालहू ना, त एकर ले आप मन के चटनी के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाही। त ये लो, हमर गरमा गरम साउथ इंडियन स्टाइल में नारियल के चटनी बन के तैयार हे। त एला आप मन एक बार बना के महीना भर तक स्टोर करके रख सकत हो संगवारी हो। अउ जब मन करिस एला इडली, डोसा या फिर पकौड़ा वगैरह बनात हो, त ओमा एला खा सकत हो। त ये नारियल के चटनी ला आप मन जरूर ट्राई करके देखो, आप मन ला एकर स्वाद हर बहुत ज्यादा पसंद आही संगवारी हो। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर अच्छा लगिस होही। अगर पसंद आइस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुँच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।